लोके देवदुष्टा पत्नी शरणमहं प्रपद्ये आदित्यवर्णे तपसोदिजातो वनस्पतिरवृक्षो यस्य पदरक्षीलवसामो महादान्तराजाच्चभाग्या लक्ष्मी देवजगत्किञ्चिनिकमनिनाथका तुष्टिवासामदां ज्येष्ठा लक्ष्मीनाथयाङ्गवम् पदं विश्वस्यात्मे स्वरक्षदनो शिवमच्युतं नारायणं महाराजेनं विश्वात्मानं वराजनं नारायणपरो ज्योतिराजनारायणपरो ज्ञानं नारायणपरः यच्चगन्यच्चगः सर्वं शिक्षते सर्वं व्याप्य नारायणः समुद्रेन्द्रं विश्वसम्भवो सप्रदेगासगम् अदो निष्ट्या विरस्त्यान्ते नाभ्यामुपरिष्टदे जलमालाकुलम्बादि विश्वस्याजतनं महदे सन्ददगं सुलादित्कुलम्बत्या सोमसंनिमो तस्याङ्गे सुदुर्गो सूक्ष्मं तस्मिन्